सीताराम गौटनिन। सीताराम। कइसे, तोर लइका ल ते नर्सरी घुमाए बर लाने हस? नर्सरी नो हे जी, हमर माँ घर के फार्म हाउस हरे। वाह, तो मिलत फार्म हाउस ला तो नर्सरी कथे का जी? हाँ जी, तिहाँ नर्सरी थोड़ा सरकारी असन भी लाग जाथे जी। अच्छा, नर्सरी मने सरकारी। अउ फार्म हाउस मतलब तोर माँ घर के फार्म हाउस, है नहीं? हाँ। तोर माँ घर के फार्म हाउस ला नर्सरी नहीं बोले का, है नहीं? तो मैं वो लइका ला ना, ये दे पेड़ पौधा मन ला चिन्हात हूँ। अच्छा। हाँ। तो लइका ला पेड़ पौधा के जानकारी देवत हस? हाँ। कि तही का पेड़ हरे तेला? हाँ। ये हरे बेटा देख, चिरई जाम। का हरे? हाँ, चिरई जाम। चिरई जाम, राय जाम, राय जाम। राय जाम। है नहीं? हाँ। बड़का फर वाला हरे का गौटनिन? बड़का वाली हरे। हाँ, अभी का पेड़ हरे गौटनिन? ये दे जाम हरे है। अच्छा। का हरे बेटा? जाम। जाम पेड़ हे, अच्छा। अभी का पेड़ हे? ये हा का हरे प्रकाश, ये हा? ये हा लीची हरे, लीची। चीकू। चीकू? हाँ। अरे, तोर माँ घर के फार्म हाउस में चीकू। अब जेला मैं नहीं जानत हूँ ना, तेल भाई पूछत हूँ मैं हा। प्रकाश नाम हे तोर भाई के? हाँ, छोटे, मोर से छोटे के। हाँ, मोर डहन ले जोहार कहि दे। चीकू। चीकू। हाँ। अउ ये हा, ये का पेड़ हरे? ये हरे लीची। लीची? हाँ। अरे, इसने रथे लीची पेड़ ह गौटनिन? हाँ, ये दे हरे लीची। अरे। ये नान नान फरे शुरू हो जाही अभी। आधा मन फरे हे त इसने। लीची पेड़ हरे का? हाँ, लीची। ये दे। ते मन फरत घलक होही अभी नान नान में। हाँ। है ना? हाँ। टोर के खा डरे होबे। नित बेंदरा मन खा डरे होही। हाँ। तहू बेंदरी से कम थोड़े हस। ये दे स्टार फ्रूट। Star fruit? हाँ। अरे, ये दे। ये का स्टार फ्रूट हे जी? वाह, मस्त लगथे जी, एकदम खट्टा मीठा, बढ़िया, जोरदार। अरे। हाँ। स्टार फ्रूट वो अंग्रेजी पौधा हरे तइसे लागथे। मस्त लगथे, एकदम बढ़िया। हाँ। हाँ। अब ये का हे, लीमऊ? हाँ। है नहीं? ये दे। हाँ। हाँ। गर्मी दिन में शरबत पिए बर। हाँ, हाँ। अउ किसम किसम के जगे हे, संतरा के। अच्छा। हाँ, मुसब्बी के। अउ यहाँ तेज पत्ता। हैं? तेज पत्ता। ये तेज पत्ता हरे? साग मन में डारथे नहीं हमन हा, ये वाले, अच्छा। सब्जी में जी। वाह, चिकन मछली बनाथे ते वाला। सूखा सब्जी मस्त बढ़िया बनाथे। हाँ का, तेज पत्ता के फोरन गा? हाँ जी। हाँ, तो इही तेज पत्ता के पेड़ हरे गौटनिन? हाँ, इही हरे दे। इसने रथे ना? हाँ, हाँ। हाँ भाई, तुमला तेज पत्ता ले बर नी लागत होही त। अभी छोटे हे जी, ये दे। पनीर साग रांधत होहू त। हाँ, वहाँ दे रहना हे। अउ यहाँ का कथे, एप्पल वाले हरे बोइर, बड़े बड़े वाले। एप्पल बोइर? हाँ, हाँ, बड़े बड़े। हाँ। एला दियार खा दे रहिस हे। एल भाई ह एला ना काटिस हे, अउ फेर ये करिस ना, तो ये दे अब का कथे दे। अउ होत हे। वहाँ दे का पेड़ हरे गौटनिन? वो दे, वो दे दे। का दे? वो। ये है? का पेड़ हरे वो? चीकूच हरे वो हा। चीकूच पेड़ हरे बहू? हाँ, ये दे। अच्छा, अच्छा। ले चलो आगे बढ़ तो, का का पेड़ हे? एमा तो नींबू संतरा हरे सब ये दे। अच्छा। हाँ। अलग अलग किसम किसम के ये दे। अउ ये दे आमा हरे दे हा। दूसरा वाले हरे देख, एकर पत्ता देख लेते हैं। का आमा कथे प्रकाश एला? कौन से किसम के आमा हरे हा? हाँ। ये एक नानेच नान पत्ता हे गौटनिन? हाँ, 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 ये दे। आरुग नान नान पत्ता हे? हैं? दूसरा वाले हरे हे। हाँ, ये मड़वा छाय बर नी बने भैया। तेल हरदी चघाए बर एकर पत्ता कहाँ बनही गा? लेगहू कबे तियार लेगे नी देवे ला। नहीं, वो तेल हरदी चघाथे त आमा के पत्ता में धर के चढ़ाथे। हाँ, हाँ, हाँ। है नहीं? त कहाँ बनही ये तेल हरदी चढ़ाए बर? हाँ। ये अंग्रेजी किसम के होही का? हाँ, हाँ। अब आदे फेर आगे स्टार फ्रूट हे। स्टार फ्रूट हे। हाँ। अउ कमात हे ते तोर भाई हरे का वो? का जी? मैं अब्बड़ मेहनती हे का? मेहनत करबे तब तो होथे जी हर चीज ह। त मेहनत करबे तब सब चीज होही गौटनिन। हाँ, त बिना मेहनत के का होथे? हाँ। है नहीं? अउ मेहनत के साथ साथ में खातू कचरा घलक लागथे। बिना यूरिया डीएपी का होही आजकल? त अब हमर भाई देखी त कोई कमात होही खेत खार कही? त आजकल तो बिना दवाई बूटी के लोग लइका नहीं होय। ते तो वहाँ गहूँ धान हरे, है नहीं भाई? त जी। चलो, अउ आगे बढ़ ना त गा, देखा ना गा। ठीक है। अब तो सब हो गए जी, ये दे। अउ बढ़ ना गा, आगे बढ़, वो आगे बढ़। हाथ दे हे। हाँ। ये दे। हाँ, वो आगे बढ़, चल। हाँ, ये दे। वो दे, दे हे, अरे वो दे। चेरी। फरे रहिस तेल देखा हूँ नहीं। केते चेरी हरे? तोड़ डरे सब बोला तो दिखा डरे। ये क्या? हाँ, नहीं। ये टमाटर ऐसा लागथे पंगाला। हाँ, ये चेरी पेड़ हे। ये दे। हाँ। ये फरे हे, दे, दे, दे। वहाँ दे फरे हे। हाँ। ए। अच्छा, तोरे सही गुलाबी हाबे। नहीं, खा के देखा तो भला। बंगाला सा लागथे। बंगाला सही? ये। तो ये चेरी के पेड़ हरे गौटिन? हाँ, हाँ, हाँ। बढ़िया। बढ़िया है वो, बढ़िया है। अब ये दे। ये दे। आमा पेड़। मौरे वाला आमा नान नान फर गे। मौरे वाले भी फरे भी ये दे। ये नान चुक में फर गे गौटनिन? हाँ। है नहीं? मौरे घलक हे। हाँ, अब वो का पेड़ है? काजू कथे का? बादाम हरे, बादाम। बादाम, बादाम। बादाम पेड़ है। हाँ। बढ़िया है। तो दे कटहर पेड़ घलक है। कटहल है। आमा है। ए दे आमा है, अलग-अलग किस्म के आमा है जी। हाँ, बढ़िया है। प्रकार के। अब ये अलग हरे, वो अलग हरे, ओकर हे ते अलग हरे। तब अलग-अलग किस्म के आदमी है, तो इसे अलग-अलग किस्म के आमा है। हाँ। है नहीं? वहाँ दे कार खड़े हे, तोर भाई का कार हरे वो? हाँ। बाप रे, कार में चढ़ के फार्म हाउस आथे। त जी। रापा कुदारी ल धर के। का संगवारी मन का कथे? तुमन खेतेच कमाथो कथो, फेर गाड़ी में घूमथो, एसी में घूमथो, फेर तुहा मन के मुंह कान ह वइसन नी दिखे। अरे भाई, कमाबे अउ सब चीज ला, मतलब खाना पीना हर चीज ला ते बने राखबे, त सब हो जाथे। त जरूरी थोड़ी ना है भाई। कार में बैठ के ते रापा कुदारी ल धर के आए म का है का? त? सही बात है भाई। त? चलो बढ़िया है गौटनी, तोर माँ घर के फार्म हाउस है। हरन त किसानी काम ला नी करबो जी। सब हर एक मतलब हिसाब से रहना चाहिए। त? बढ़िया, अच्छा विचार है गौटनी। तोर विचार ला हमर संगवारी मन ला अपनाना चाहिए। त? है नहीं? त? छत्तीसगढ़। परिस्थिति देख के जी, खेत के बेर खेत कमा, घूमे के बेर घूम, रईसी जता के बेर रईसी जता। ओमे का है? नहीं, तोर विचार ला छत्तीसगढ़ शासन तक पहुँचाबो। हमर गौटनी ला अवार्ड दिया जाए, इसे कहिके, छत्तीसगढ़ी नोनी कहिके। चलो, धन्यवाद।